अमरकोट सोढा घरे, अमरकोट सोढा घरे, कन्या रे जनमी एक। अजमल घर अवतार सूं लिखिया विमाता लेख। जय हो। अमरकोट सोढा घर कन्या जनमी एक। अजमल घर अवतार सूं लिखिया विधाता लेख। अरे गढ़ दलड़ी रा तकन पलटिया। अरे पेली पोकण भाई वो, अरे गढ़ दलड़ी रा तकन पलटिया। पेली पोकण भाई वो, जियो रे घर अजमाल जी रे जाबो पायो। अरे पुंगल गढ़ परणाई वो, जियो रे घर अजमाल जी रे जाबो पायो। अरे पुंगल गढ़ परणाई वो, जियो रे बीरा, अरे बधावे आई। ये महला में घणी उमाई ओ, जियो रे बीरो, बाई रो पर उपकारी। ये परायो दुख काटे कमी नी राखे, रामा हे काइया। अरे अमर वेल रे तीन फल लागे। अरे एक बहन दो भाई वो, जियो रे अमर वेल रे तीन फल लागे। अरे एक बहन दो भाई रे, जियो रे बड़ा वीरमदे, छोटा बाबो रामदेव। ये तीजा सुखना बाई ओ, जियो रे बीरा, अरे बधावे आई। ये महला में घणी उमाई ओ, जियो रे बीरो, बाई रो पर उपकारी। ये परायो दुख काटे हो, कमी नी राखे, रामा हे काइया। बोलो अजमल घरे अवतार की। केवे गढ़ दलड़ी रा तकन पलटिया, पैड़ी पोकण धाई। घर अजमल जी रे जामो पायो, जाणे गण पूमल परणाई। वीरा बहन वधावे आई, महला में घणी उमाई। वीरो मारे परोपकारी, कमी नी राखे काई, कमी नी राखे काई, अजमल रा जुग में जोत। अठीने केवे अजमाल जी रा छोटा भाई धनरूप जी रे दो लड़कियां थी, लासा और सुगना बाई। उण टेम ब्याह हो जावे। और अठीने बाबा रामदेव जी महाराज रे रूप हूँ भगवान कृष्ण आने अवतार लेवे। अमर वेल रे तीन फल लागा, एक बहन दो भाई, बड़ा वीरमदे, छोटा रामदे, तीजा सुगणो। सुगणा बाई, वीरा थारे बधावे आई, महला में घणी उमाई। वीरो मारे परोपकारी, कमी नी राखे काई, कमी नी राखे काई, अजमल रा जुग में जोत। और अठीने अमरकोट रे मायने राधा जी और नेतलदे जी रे नाम एक लड़की रो रूप करो और जन्म लेवे ठाकुर साहब दलजी होडा रे घरे। केवे तिल बढ़ंता जव बढ़े, बढ़त बढ़त जाए। अठीने नेतलदे जी बड़ा हो जावे। देखो, ब्यावलो तो काफी बड़ो है, 4-5 घंटों रो है, बिल्कुल शॉर्टकट में 2-2.5 घंटों में पूरो कर दूंगा। और नेतलदे जी बड़ा हो जावे, अठीने बाबा रामदेव जी महाराज भी वीरमदे जी रे सागे बड़ा हो जावे। और केवे लड़की घर में बड़ी वे जणो, हंगो बड़ो दुख व्या करे पिताजी के ब्याह री चिंता होया करे। पर बेटी सही वे तो ब्याह री कोई टेंशन नी वे, पण बेटी आंखां आंधी, पगां पांगळी, हाथां टूटी। एड़ी रा विधाता लेख कठे लिखोड़ा है। ज्यों दिमाग में टेंशन घुसे उण टाइम धीरे धीरे वा बात नेतलदे जी रे कानों तक पहुंचे। नेतलदे जी केनी बेटी कोई भी बात माँ ने कह सके, बाप ने नी केवे। माँ ने जान केवे, माँ, म्हारे पिताजी इतरा दुखी क्यों है? के बेटा थारे वास्ते, थारो ब्याव नी होवे, थारे वास्ते कोई सगाई सगपण नी होवे, इण वास्ते दुखी है। के म्हारी कोई टेंशन नी लेणी, कोई चिंता नी करणी। आप पोकरण में ठाकुर साहब अजमाल जी महाराज है, बिणां रे दो लड़का है, रामदेव जी और बीरमदेव जी महाराज। रामदेव जी महाराज म्हारो संबंध नारेळ देने बोले, अमीर हो जाओ। हेलो। हाँ। आ बात नेतलदे जी री माँ ने कही, नेतलदे जी री माँ ठाकुर साहब रे रावळा में जा राजा अजमाल जी ने केवणे लागा, हे प्रभु, हे पतिदेव, आपणी जो नेतलदे आपणे एड़ी बात करी है। उण टेम में राजा बड़ा खुश हुआ। और गांव रा जोशी जी महाराज ने बुलाया, जोशी जी महाराज ने और आपरा भाईचारा ने सभी सोढा ने भेळा कर और भाई नेतलदे जी रा संबंध ले, हावो ले, किण प्रकार रुणिचे भेजे और कई देव सभा में। अरे सोढा सोढा भेळा रे होया, अरे मन में बात विचारी खमा, मन में बात विचारी विराजी रे। अरे सोढा सोढा भेळा रे होया, मन में बात विचारी खमा, ये मन में बात विचारी, बड़ा बीरमदे छोटा रामदे। ए बड़ा बीरमदे ने छोटा रामदे। ये जिण सूं करो सगाई दियो। ये जिण सूं करो सगाई। विराजी रे। हाँ। अरे बीरा बेन बजावा में आई, महला में घणी उमाई खमा, महला में घणी उमाई। हीरो रे बाई रो पर उपकारी। कमी नी राखे कई खमा, कमी नी राखे कई ओ हीरा जी रे। हाँ। अरे सोना रूपा रा नारळ मंडाया, आया रुणिचे रे माई खमा। हेलो। अरे आया रुणिचे रे माई, बड़ा बीरमदे छोटा रामदे। बड़ा बीरमदे ने छोटा रामदे। ये जिण सूं करो सगाई, खमा खमा जिण सूं करो सगाई ओ हीरा जी रे। अरे बीरा बेन बजावा में आई रे, महला में घणी उमाई खमा, महला में घणी उमाई। अरे बीरो बाई रो पर उपकार, कमी नी राखे कई, कमी नी राखे कई ओ हीरा जी रे। बोलो रामदेव जी महाराज की। बोलो मेंढकों की। अरे के सोढा सोढा भेळा होई नी मन में बात विचारी। सोना रूपा रा नारियल मंडाओ और मेलो रुणिचे रे। सभी होडां ने भेळा करिया, ब्राह्मण देवता ने बुलाया। जोशी जी महाराज ने कह्यो, भाई नेतलदे जी रो हामो लेने जावणो है रुणिचे रे में। वाह भाई, वाह। जोशी जी महाराज रा पग पासा हरकिया। अच्छा। और उण टेम में केवे कि जोशी जी महाराज ने बुला। और राजा केवे भाई इणो जको संबंध ले। अच्छा। और रुणिचे जावणो है। वाह भाई वाह। जोशी जी महाराज रा पग पासा हरकिया रे। हाँ। बाई जी आंखां ऊं आंधा, पगों ऊं पांगळा। हाँ। अन बींद कोई शर्म कोई वेला। वाह भाई। एड़ी दी वे कपन पासा मेल देवे। हाँ। पण राजा रे धके हमें तो कहे नी के जगह जगह राज पुलिस वाळां रो वेगो, जिण टेम राजा रो राज हो। अच्छा। ग्वार रा तेल पड़ता। वाह भाई। अब राजा आदेश दियो, जोशी जी महाराज वो नारेळ ले, संबंध ले और रुणिचा रे मायने रवानी होया। केवे 15-20 दिन रो पेंडो हो तो भगवान रामदेव जी री मेहरबानी हूं दिन उगो जाड़े ठेठ रुणिचा रे मायने आई गयो। ले आया है जोशी जी। और जोशी जी महाराज जी प्रभात री टेम में रुणिचा गांव रे में पग फेर दे, और उण टेम में पूछे भाई यजमान जी रो रावळो कठे? हमें दिखे जको ही। और जाने ज्यों ही रावळा में प्रवेश होवे, आवणो होवे, और उण टेम में रामदेव जी महाराज ने उण बात री खबर पड़ जावे के ओ न हो, ओ कोई जोशी जी महाराज अमरकोट हूँ आयो है और म्हारो संबंध लेने आयो है। अब संबंध री बात करे उण टाइम रामदेव जी महाराज आपरो शरीर री जको शोभा है वा अलग कर देवे। अरे 5 रा 25 बाबो, ए बूढ़ा घणा बणिया। अरे 5 रा 25 बाबो, बूढ़ा घणा बणिया। अरे धोळी धोळी दाढ़ी लटकाई, ए धोळी धोळी दाढ़ी लटकाई यो। ए खमा खमा हमारी खमरिया जी मालरा। अरे खमा खमा खमारी खमरिया जी मालरा। खमा खमा खमारी खमरिया जी मालरा। खमा खमा खमारी खमरिया जी मालरा। ए अन्नदाता रो पार नहीं, बापसी रो पार नहीं पायो जी। ए बापसी रो पार नहीं पायो जी। वारी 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 रामा तीर ले। बोलो अजमल घर अवतार की जय हो। केवे 5 रा 25 बाबू बूढ़ा घणा बणिया। बणिया। आ धोळी धोळी दाढ़ी लटकाई। अरे। रामदेव जी महाराज बूढ़ा डोकरा रो रूप धारण कर दियो, 80 साल रा वे जितरा। जोशी जी महाराज आन के हुकम, जय माता दी री, जय माता दी री। के आपरो कांई नाम? के म्हारो नाम तो रामू कंवर है। अरे, अरे, अरे। वाह भाई। जोशी जी महाराज मन में विचार करियो, बेटो, अपणो फैसलो बरोबर वियो। के तो बूढ़ा वेला, के औंधा वेला, के सोरंगा ही वेला। भाई वाह। अने बींद राजा तो खुद ही आवे सजोड़ा में दिन काट ने दोराए। आरो बूढ़ो डोकरो बाईजी रो हाथ नारियल ओपे लेने आया। वाह, 18-20 साल री एड़ी नी वे के अपणे कन्या रो पाप लाग जावे। आपां यूं करो, रात वासो से ले लो, प्रभात री टेम में 4 बजे हवेला 12:30 हम संबंध लारे, अब तक रवाना हो जाओ। आपां एड़ो कन्या रो पाप नहीं करीजे। और थोड़ी देर वी माता मैणादे जी जोशी जी महाराज कने आवे, प्रभु, आपरो कांई नाम? के म्हारो नाम तो मैं गांव अमरकोट हूँ आयो और आपरे लड़के रामदेव जी महाराज रो संबंध लेने आयो। अच्छा। मैणादे जी बड़ा खुश हुआ, घर बैठो गंगा आई। तो के कंवर साहब ने देख्या के कठे? के हमारे महल में बैठा था। के वठे तो कोनी, बूढ़ा वो बादशाह बैठा, डोकरो बैठो है। मैणादे जी खुद गळो काढे तो इतने में बादशाह नजर आवे। वाह भाई। जान के रे बेटा, थारे बिना देख्या आवो आयो, बिना फरियो आयो, बिना हगई करियो थारे घरे आवो आयो। और थारो को रूप? उण टेम में रामदेव जी महाराज के माँ, मैं अठे ब्याव करने वास्ते नहीं आयो, मैं म्हारो परिवार या औलाद बधावणे वास्ते मैं अठे नहीं आयो, मैं तो भैरव राक्षस ने खत्म करने वास्ते आयो और आपरी बांझ भंगावणे वास्ते आयो। वाह भाई। उण टेम में माता मैणादे री आंखां में आंसू पड़े, बेटा, वो दिन याद कर जिण दिन गांव रा किसान लोग थारे बाप रो मुंडो कोनी देखता। इतरी बात करी उण टेम रामदेव जी महाराज आगे जवान अवस्था रो रूप धारण करने के माँ, हमें मैं जरूर परणूंला, जरूर परणूंला। जोशी जी महाराज रे आगे जाने रामदेव जी महाराज हाजिर होवे के हाँ, ओ लड़को वेणो चाहिए और इणा जको संबंध लिखोड़ा होणा चाहिए। तो हुकम, आपरो कांई नाम? के म्हारो नाम हमार बताई नी, रामू कंवर है। जोशी जी महाराज ने विश्वास लिखो, हमें अपणा भी बेड़ा पार है, कौन कितरो ही दान दे अपने। प्रभात री टेम होवे, और पूरा गांव रा, पूरा नगरी रा लोगों ने भेळा करे और बाबा रामदेव जी महाराज रो संबंध चले, उण टेम में पूरी सभा होवे, आता ही होवे। सोना रूपा रा नारियल मंडाया, आया रुणिचा माई। बड़ा वीरमदे छोटा रामदे, जिणरी करो सगाई। बीरा बींद बधावे आई, महलां में घणी उमाई। बीरो म्हारे परोपकारी कमी नी राखे। कमी नी राखे कईं अजमल रा जुग में जो। और अठे तो हथाई जुड़ियोड़ी। और फिर आपरे माँ मैणादे जी री आंखां में आंसू पड़ने लागा। रामदेव जी महाराज के माँ, थारे दुख कांई है, थारे आंखां में आंसू क्यों है? के बेटा, थारो ब्याव मंडियो और थारे ब्याव में थारी बहन सुगणा जब तक ब्याव में नहीं पहुंचे, जब तो ब्याव में अधूरो रहेला बेटा। हाँ, लासा तो कई आ जावेला, सुगणा नहीं आवेला। 12 साल वेगी सुगणा ने परणायो ने। रामदेव जी महाराज के माँ, मारो ब्याव वेला तो है वेला, सब कुछ वेला। और उणी सभा रे मांयने रामदेव जी महाराज माँ री आज्ञा ले और पांच पाना रो बीड़ो ला, किण प्रकार तो बीड़ा ने सभा रे में फेरे, कुण उण बीड़ा ने हाथ घाले ने कुण बाई सुगणा ने लेवण जावे। अरे सोना रूपा रो बीड़लो लायो, अरे भरी सभा में फिरवाई खमा। ये भरी सभा में फिरवायो, फरता बीड़ा ने कोई नहीं झेले। अरे रतनो हाजर होई खमा, अरे रतनो हाजर होयो हीरा वीरे। अरे वीरा बेन बधावा में आई, महला में घणी उमाई खमा। ये महला में घणी उमाई, हीरो भाई रो परोपकारी, कमी राखे कई खमा। ये कमी राखे कयो हीरा जी रे। हाँ। अरे वारे सोमवार सातम रो। अरे कंकु पत्री ओ लिखवाई रे, यो रे वारे सोमवार सातम रो। अरे कंकु पत्री लिखवाई रे वीरा रे। कंकु पत्री लिखिया द्वारा। अरे बुधवत बेन बुलाइयो, जियो रे कंकु पत्री लिखिया द्वारा। ये बुधवत बेन बुलाइयो, जियो रे वीरा, अरे मुबदा दे आई। ये महला में घणी उमाइयो, जियो रे वीरो, भाई रो पर उपकारी। अरे परायो दुख काटे हो, कमी राखे, खमा है काइया, हो जी। हे, ओ। जीवो थे घणा जीवे पण देव सभा तो कई मसल के। केवे वार सोमवार सातम रो दाड़ो कंकु पत्री लिखवाई। लिखवाई। कंकु पत्री में लिख्या जुआड़ा बुधवत बहन बुलाई। बुलाई। वीरा बहन वधावे आई, महला में घणी उमाई। वीरो मारे परोपकारी, कमी नी राखे काई। कमी नी राखे काई, जमल राज में जोत। और वा कंकु पत्री ले, और वो बीड़ो ले, और उण सभा रे मायने फेरियो है। फेरियो। और कोई उण बीड़ा ने हाथ नी घाले, तो ध्यान है कि गवाई सुगणा ने लेवणे जावणो पड़ी। हाँ। अब नाम रत्नो जात रो देवासी, वो उण सभा में मोड़ो आयो, बीने ध्यान नी हो कि बीड़ो किणनो है। जय हो। मन में विचार कियो, ठाकर साहब अपणो प्रेम हलो है, इण वास्ते कोई अपण वटूं भेंट आई भाई। रत्नो जी बीड़ा ने हाथ घालियो, बड़बड़ दिला भी घाले जी। हाँ। और बीड़ो लेने के प्रभु, बीड़ो किणनो है? जय हो। उण टेम रामदेव जी महाराज केवे रत्ना, ओ बीड़ो इण बात रो है, थने पुंगलगढ़ जावणो पड़ी भाई, सुगणा ने लेवणे वास्ते। इतनी बात करी, रत्नो जी रे तो हार्ट अटैक बढ़णो स्टार्ट हो गयो, बीपी की भी 250 माथे। रत्नो मन में विचार करे, हे प्रभु, भाई सुगणा ने परणाए ने 12 साल वी, पाछा पीर रा रूंगड़ा को दे गया नी, मन तो हांभळो नी आवे देला। अब रत्नो देवासी केवे, केनी के घर में राज लुगाई रो विया करे, घरे जा मैं देवासण जी ने पूछूं, एड़ी नी वे के हांडिया में एवड़ में नी की तो वित भूखा मर जाई। हाँ। पण ज्ञानी जी ने आत्मा में विश्वास है नी, तो सब कुछ होया करे। विश्वास रे सागे खेती पाक्या करे। एक कोई जरूर। जय बाबा। एक बार कोई महाराज हा और देवासी गोखड़ रे में एवड़ सरावतो। देवासी महाराज रे आडो फरन केवे, प्रभु, आप तो भगवा वस्त्र धारण कर दिया, आपरे तो गळा में माळा पेर दी, आप तो भक्ति करो। आपरे जीव रो कल्याण हो जाए, मारो कीकर भाई? के भाई थारो भी हो जावेला। के बापजी थे भजन करो तो भगवान की जगह रहे? हाँ, ये कोण बता? महाराज के भाई, इन देखो 84 लाख जीवां री जूण में जितरा भी जीव है, हाँ। उणमें हैंगों में भगवान है। हाँ, हैंगों में बासो है। हैंगों में ना। जड़े महाराज भळे कह रहे थे, थारो एवड़ सरे नी। हाँ। इणों में ही भगवान है। हाँ, हाँ। तो उणने आत्मा में विश्वास है तो रे के कठे हामी रोवता फरो, पण तो एवड़ में भगवान है। और एक कोई कोंकड़ में मोटो खेरड़ो है तो उणने तो बांध दियो हिंडो। और मोटो घेटो लान हिंडा में बेवाण ने माथे कोई नोड़ियो बड़ी काढ दी और के भाई आगो पाछो पड़े नहीं। हमें देखो अठी ठोके हिंडो उठीने जाए, उठी ठोके अठीने जाए। आधो घंटो वियो। अरे केवे पालणिया में झूले मारो श्याम धणी, श्याम धणी रे नीचे लागी मिंगणियों री झड़ी। हाँ, पालणिया झूले मारो श्याम धणी। हमें उणमें आत्मा में कितरो प्रेम हुआ, भगवान रे वास्ते प्रेम उणने हिंडा दे रियो है। भगवान मन में विचार करियो रे, जान दर्शन नी दिया तो हैंग देवासी एवड़ मार दे, इणमें तो कोई दो राय नहीं। तो भगवान केवे चार भुजा धान बिने दर्शन दिया। इणी प्रकार देवासी घरे जान केवे मैं घरे धणियाणी ने पूछ ने आऊं, क्योंकि उणने विश्वास नहीं है तो इण चीज रो। वो घरे जा, मुंडो उतरियोड़ो घरे जान देखे, जिठे में देवासण गया में वाले पति देव, आज रो यो मुंडो उतरियोड़ो कीकर? के मैं सभा में गयो तो रावळे सभा थी और वठे पांच पाना रो बीड़ो फरियो, बीड़ा में हाथ घाल दियो, मने सुगणा ने लेवण ने वास्ते जावणो पड़ी। अगर वो फैसलो थूं टाळे तो टळ सके, नीतर नहीं टळे। देवासण जी के भलो ही जाओ नी। 15, 10, 20 दिन रो आणो जाणो है। मैं महीनो 2 महीना बाहर जो दूं। पछे कठी नवो घर करूं। थे भलो ही जाओ। अब देवासण जी आज्ञा ले ली, रामदेव जी महाराज री आज्ञा, आन रत्नो देवासी केवे, प्रभु, मैं जाऊं कहण माथे। अच्छा। हमेरी टेम में तो कई तरह रा साधन वे गया, उण टेम में साधन ऊंट गाड़ी, घोड़ा गाड़ी, बळद गाड़ी। अच्छा। के भाई थारे टोळा रे में जो हकरो ऊंट जो ने ला दे, इण ऊंट माथे चढ़ के रवाना हो जा। रत्नो देखियो रे बेटो, हमके मामलो दाबे आवे तो परो आवे। हाँ। अरे कोई ठाकुर की हांडकी रे मोयर की घाल और रावळा रे आगे जान के प्रभु आदेश करो। मैं रवाने हूँ कुंभलगढ़। अब इतनी बात करी उण टेम में रामदेव जी महाराज मन में विचार करियो रे भक्त रे मन में कुछ शंका है, और जब तक शंका मैं दूर नहीं करूँला, जब तक भक्त ने ध्यान कहीं पड़ेला कि वो प्रभु भगवान है। उण टेम में रामदेव जी महाराज केवे रत्ना, ऊंट आछो लायो, कठूं लायो? के बापजी ब्याह में भरो ही जाएड़ो, भड़की नहीं आएड़ो। के क्या? के लाई तो होंड ऊंट गिरवा तो खावड़ देख। अब रत्ना ने विश्वास वेगो गो धणी मारे नी तार जरूर दे। अर उण हांडकी रे माथे चढ़ अर ज्यूं ही बठूं रवाने होवे। अब 15-20 दिन रो आणो जाणो तो उण जगह रामदेव जी महाराज री मेहरबानी 19 दिन शाम री टाइम होवे। पुंगलगढ़ री कोंकड़ में उण तोड़की पहुंचा दियो। पहुंचा दिए। वाह भाई वाह। और पुंगलगढ़ री ओरण रे मायने ज्यों गांव री पणियारियां खाली घड़ा लेन रत्ना रे हामे आवे, रत्ना रे कमर बांधोड़ी अंगोछिया ऊंट रे माथे बैठो और ऊंट ने हणगारियोड़ो ज्यों ही पुंगलगढ़ हामे जावे। पाणी री पणियारी मन में विचार करियो, आपणे कांकड़ में विजय सिंह रे जितरो भी रावळा रे में, जितरा भी नगरी रे में कोई आदमी ऊंट माथे या बळद माथे चढ़ियोड़ो नहीं जावे। और ओ भाई एड़ो कटारो है, गांव रो है, जको ऊंट माथे चढ़ियोड़ो आयो। अब पाणी री पणियारियां बिण रत्ना ने केवणे लागे, हे रत्ना। अरे उठड़ा रे बीरा मारा, अरे अटासुर आयो। अरे ओ टीड़ा बीरा मारा, तू कटासूं आयो रे। अरे आगे रे कटीने जावे दियो। अरे ओ टीड़ा बीरा मारा कटासूं आयो। अरे ओ टीड़ा रे भाई मारा कटासूं आयो बीरा। अरे आगे कटीने, आगे कटीने जावे दियो। अरे खमा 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 रे खमा रे अजी मालरा। ये द्वारका रा नाथ हेलो हांभळो दियो। अरे बारी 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 रामा पीर नी। अरे मैं तो पणियारिया रूणी सूं आयो। मैं तो पणियारिया रूणी सूं आयो। मैं तो पणियारिया रूणी सूं आयो। मैं तो आगे पूंगल गढ़ जावा दियो। अरे आगे पूंगल गढ़ जावा दियो। अरे मने विजय सिंह रो रावळो बताओ रे। मने विजय सिंह रो रावळो बताओ। ये सुगणा ने लेवण आयो दियो। अरे सुगणा ने लेवण आयो दियो। खमा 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 रे खमा रे अजी मालरा। रूणीसा रा राजा हेलो। अरे रूणीसा रा नाथ हेलो हांभळो जी। अरे वारी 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 रामा पीर नी। बोलो अजमल घर अवतार की जय हो। पाणी री पणियारिया के ओ टीड़ा रे बीरा म्हारा कटासूं आयो। आयो। अरे आगे कटीने जावे। जावे। ए बेटा बाप, तू मारे भाई जेड़ो है। हाँ। और तू इण हांड क्यों नीचो उतर जा, पर विजय सिंह ने ध्यान पड़गो तो थारा पैकड़ बोला देला। हाँ, तब भारी है। उण टेम में रत्नो देवासी केवण ने लागो, मैं तो पणियारिया रूणी सूं आयो, आगे पूंगलगढ़ जावा। विजय सिंह जी रो रावळो बताओ, मैं सुगणा ने लेवण आयो। आयो। मने ठाकुर विजय सिंह जी रो रावळो क्यों वो बता दो। हाँ। मैं सुगणा बाई ने लेवण ने वास्ते आयो। आयो भाई। पाणी री पणियारी मन में विचार करे रे, ओ खुद ही लाडू खाऊं, जलेबी खाऊं करे ने रावळ दो। हाँ। के भाई हामे दिखे, ओ जको झरोको दिखे, ओ विजय सिंह जी रो जी। अब ओ रत्नो देवासी उण हांडकी रे माथे चढ़ियोड़ो ज्यों ही उण रावळा रे मायने प्रवेश हो जावे। जावे। अठे विजय सिंह जी री हथाई जोड़ियोड़ी। हाँ सा। विजय सिंह जी मन में विचार करियो रे, कोई दिल्ली रे बादशाह रो कोई ऑर्डर आई गयो के कठे युद्ध में जावणो, इण वास्ते कोई आदमी आयो भी तो मारे रावळा में कोई ऊंट माथे चढ़ियोड़ो आवे। हाँ। किना दन मोन घरे कोनी गई। हाँ। तो ये पूछ्यो, भाई कुण है, कठूं आयो? उण टाइम में रत्नो जी बोलिया कोनी, चुपचाप आपरे थैला में वा कंकु पत्री काढ़ विजय सिंह जी रे खोळा रे मायने फेंकी माथे बैठे बैठे। विजय सिंह फटाफट खोल ने उणने देखने लागो, ए भाई, खास खास समाचार मुंडो के देखने, आ तो मैं पढ़ी परी। रत्नो मन में हंसे रे, मोने जीव जीजो सांगोटा साफ ही। जय हो। के मारो नाम रत्नो देवासी है और बाबा रामदेव जी महाराज रो ब्याव है, मैं रुणीचा हूँ आयो, बहन सुगना ने लेवणे वास्ते आयो। आयो। और आपने भी रुणीचा रे मांयने पधारणो है, वेलकम है आपको। अब रामदेव जी महाराज रो नाम ले विजय सिंह री एडी री झाळ सोटी पहुंची रे दुष्टी, बिन कामड़िया रो मारे तक नाम ले। अरे उण कामड़िया रो रत्ना, तू नाम मती लईजे। अरे उण कामड़िया रो वीरा नाम मती लईजे रे। केवे उण कामड़िया रो रत्ना नाम मत लईजे, तने देवोला केदड़ी रे माय। उण कामड़िया रो नाम। केवे भरी कसेड़ी मुजरो हाजियो, कंकु पत्री झेलाई, कंकु पत्री में लिखिया जुआड़ा में सुगना ने ले बुलाई। वीरा बहन बधावे आई, महला में घणी उमाई। वीरो मारे परोपकारी, कमी नी राखे काई। कमी नी राखे काई, अजमल रा जुग में जोत। अर उण टेम में केवे विजय सिंह जी के भाई, उण कामड़िया रो नाम मत ले। दे, तू आयो ज्यूं रवाना हो जा पाछो। हाँ, पाछो जा। के नहीं, सुगणा ने लेवणे वास्ते आयो। आयो। अर उण टेम रामदेव जी महाराज आपरे रुणिचा रे मायने वो जो सारी बात उठे बात होवे जो रामदेव जी महाराज ने ठा पड़तो जावे। हाँ। और रत्नो हमें हमें जवाब देतो रियो। विजय सिंह जी हलकारों ने बुलायो रे, संतरियां ने बुलायो, आदेश दियो। अरे हम कामड़िया रे गांव रो देवासी आयो ने कैद में बंद कर दो भाई। हाँ, लपका घणा करे। हाँ। जय हो। विजय सिंह जी के बेटो, ओ मामलो केड़ो, बंद करे जड़ो। हाँ। के तू कामड़िया रो नाम ले गयो। हाँ। वे कामड़िया, मैं पुंगड़िया, मोरे मोरे री कदे री सगाई। सगाई। मोरे वाजे उठे नौबत नगारा ने मोरे तंदूरा वाली गाई। गाई। वे तो तंदूरा बजावे, भजन सिखावे। हाँ। इणो कने कठे। वे तो कामड़िया। वे कामड़िया है, उणो नाम मारे तक कठे ले। हाँ। मोर तो कोई हगाई संबंधी नहीं है। जय हो। उण टेम इतरो आदेश देवे, उण टेम रत्ना देवासी ने कैद में बंद कर देवे। कर दियो है। और उण हांडकी नाकरा जबर में शीशड़ा थी, उण फाटक रे मायने बंद कर दी। हाँ। अब धीरे धीरे 3 दिन हो गया, सुगणा बाई ने बात रो पतो लागो। सुगणा बाई री नणंद सुगणा बाई रे महल में जान के, भाभी सा, हाँ। आपरो भाई आयो। आयो। और मारो भाई ने कैद में बंद कर दियो। कर दियो है। सुगणा बाई माथो धोमियो रे, मारो भाई आयो वे तो रात दिन रा दिवाली वे जाती। प्रकट बोला। हाँ, रात रो प्रकाश हो जातो। हाँ सर। मारो भाई नहीं आयो, मारो भाई नहीं आयो, भाई रो दोस्त कोई रत्नो देवासी हो सके, वो आ सके। भोले आयो भाई, भोले। उण टाइम सुगणा बाई विलाप करने लागी, रे वीरा, हाँ। इन भक्त ने क्यों भेजियो? हाँ। सुगणा बाई आपरी नणंद के, मारे भाई रो नाम भी जो देखियो कि आपको चेहरो भी जो देखियो, केड़ो है? हाँ। उण टेम सुगणा बाई नणंद सुगणा ने केवणे लागी, नाव नी जाणूं मैं, अरे गाव नी जाणूं, सूरत नी जाणूं थारा। ए भाभी सा, नाव नी जाणूं मैं, गाव नी जाणूं, सूरत नी देखी थोरे वीरा। अरे। इन बात रो कोई ध्यान नहीं। हाँ। पर ओ जरूर ध्यान है कि रुणिचा। हाँ। उण टाइम सुगणा बाई हाथ में आटी डोरा ले। हाँ। और तीन मंजिल महल रे ऊपर चढ़, छूटा लट्या कर और भगवान प्रभु बाबा रामदेव ने याद करे रे, हे वीरा। अरे, वाह भाई। वीरा मारा रामदेव, वीरा मारा रामदेव, राणी नेतल रा भरतार। आ सुगणा री ही वीणती, वीरा ए कर लेवण आय। आ सुगणा री वीणती, वीरा ए कर लेवण आय। के तो आजा रामदेव, नहीं तर भेज संदेश। नैणा झुर झुर रो रया, ज्यूं सावण बरसे मेह। हे वीरा, ज्यूं सावण भादवा रो वरसाद बरे, इणी प्रकार मारा आंसू पड़े। और अब आवे तो आ टाइम इधर मैं खुद 12 साल भी दुख देखता ने अब आत्महत्या करने खत्म हो जाऊंगा। सुगणा बाई आपरे भाई ने केवण लागी, रे वीरा। अरे सुगणा ऊभी ओ डागली है, नैणा में ढळ रया नीर वो सुगणा ऊभी। अरे डागली है, नैणा में ढळ रया नीर। अरे वेगो आवो। अरे लेवण आवो वीरा रामदेव सुगणा बाई रा वीर। अरे लेवण आवो वीरा रामदेव सुगणा बाई रा वीर। गया फिर करिया को अनेक वो जावो। एक गया रे फिर कर गया को अनेक। गिणता गिणता घिस गई म्हारी लाल आंगलियां रे। अरे गिणता गिणता घिस गई म्हारे लाल आंगलियां रे। ये सुगना ऊभी लाडली नैणा में भर रयो नीर वो सुगना ऊभी। लाडली नैणा में भर रयो नीर। अरे बेगा आवो रामदेव जी, थे हो सुगना रा बीर। अरे बेगा आवो वीरा रामदेव, थे हो सुगना रा बीर। और सुगना बाई आपरे भाई ने केवे, वीरा, अरे आजा म्हारा वीरा रामदेव, सुगना बाई बुलावे। आजा म्हारा वीरा रामदेव, सुगना बाई बुलावे। सुगना बाई बुलावे, वीरा थारे आंसूड़ा तड़पावे। अरे सुगना बाई बुलावे वीरा, आंसूड़ा तड़पावे। बेगो आ म्हारा वीरा रामदेव, सुगना बाई बुलावे। अरे थे तो कोनी आया वीरा, रतना ने क्यों मेलियो? थे तो कोनी आया वीरा, रतना ने क्यों मेलियो? अरे पूंगल रा पड़ियारो इने बांध जेल में गेरियो। अरे पूंगल रा पड़ियारो इने बांध जेल में गेरियो। अरे रुणीसर जाइए मामन पूंगल गढ़ परणाइए। रुणीसर जाइए मामन पूंगल गढ़ परणाइए। अरे पूंगल गढ़ परणाइए मामन दुखड़ा में परणाइए माँ। पूंगल गढ़ परणाइए मामन दुखड़ा में परणाइए। अरे बाबोसा पगलो हूँ फुगा हरजोड़ी परणाइए। ये बाबोसा पगलो हूँ फुगा हरजोड़ी परणाइए माँ। अरे हरजोड़ी परणाइए मामन धोरलिए परणाइए माँ। हरजोड़ी परणाइए मामन धोरलिए परणाइए माँ। देवतियो खूंटी में माँ म्हारो जीवन लो मुट्ठी में। अरे देवतियो खूंटी में माँ म्हारो जीवन लो मुट्ठी में माँ। आजा म्हारा वीरा रामदेव, सुगना बाई बुलावे रे। आजा म्हारा वीरा रामदेव, सुगना बाई बुलावे। अरे सुगना बाई बुलावे वीरा, आंसूड़ा छलकावे। सुगना बाई बुलावे रे वीरा, अरे आंसूड़ा छलकावे। ओ। बोलो अजमल घर अवतार की जय हो। यो देखना। अरे, अरे। सुगना बाई आपरे भाई ने केवे, वीरा, थे तो कोनी आया, इन रत्ना ने क्यों भेज्यो? हाँ। अण भक्त भोळिया देवासी ने क्यों भेज्यो? ने क्या दुख करियो? हाँ, पूंगल रा पिड़ियारो इने बांध जेल में टेरियो। अरे आजा म्हारा वीरा रामदेव, सुगना बाई बुलावे, हे वीरा। और थारी बहन सुगना रोवे, और आवे तो आ टाइम है। उण टाइम में कई तरह पुकार करे। केवे ऊंची सड़ बाई हाल करे, सुण दुर्बल रा भाई। थारो भक्त रत्नो देवासी पड़ियो कैद में, वा होंड फाटक रे। वीरा बहन वदावे आई, महला में घणी उमाई। वीरो म्हारे परोपकारी, कमी नी राखे। कमी नी राखे कईं अजमल रा जुग में जोत। आज इतनी बात करी, अर उठे में रामदेव जी महाराज ने हूता हूता ने रुणिचा रे सपनो आवणो चालू हुयो। और जाने माँ ने केवे, माँ, हपनो आयो। कि बेटा केड़ो आयो? कि सुगणा रोवे। लागी। कि बेटा अगर तने मैं जावा रो कहूँ तो ही भी थारी ब्याह में सुगणा आ जावेला। तू हावे सड़ियोड़ो, मैं मना भी नहीं करूँ। अगर जावा रो नहीं कहूँ तो थारी ब्याह में सुगणा थारी ब्याह में नहीं आवे। हाँ। और इतनी बात करी उण टाइम रामदेव जी महाराज के, माँ मैं जाऊंगा। राते हूतो ने मने सपनो आयो, हाय हुगणा री आई। मारो भक्त पड़ियो कैद में, बा होंड फाटक रे उठे मांय। ए माँ, मारो भक्त रत्नो देवासी तड़पा तोड़े ऊंधो लटके। पण भगवान बाबा रामदेव जी री मेहरबानी, भलो ही ऊंधो लटको, पण उणने कोई चीज रो दर्द नहीं वे रियो। कोई चीज रो दर्द नहीं वे रियो है, वो आराम हूतो है जो मौसम माथे। अब रामदेव जी महाराज वेलिया नाई ने कह री, जा घोड़ो हिणगार ला, मैं थोड़ो बागा में घूमने आऊं। ये भाई। रामदेव जी महाराज इण घोड़ा रे माथे चढ़े, केवे के बागा में घूमने आऊं टाइम रामदेव जी महाराज अकेला चढ़े, किण प्रकार नवलंगी फौज बणावे ने सुगणा बाई ने लेवणे वास्ते जावे, बोले। जावे है। अरे लीले तो चढ़ धणी संकड़ो बजायो। अरे लीले तो चढ़ धणी संकड़ो बजायो। अरे हड़बू ने पाबू चढ़ आया जी। अरे हाव अकेला चढ़िया, ए नवलख फौज बणाइयो, यो रे हाव अकेला चढ़िया बाबू रामदेव। अरे नवलख फौज बणाइयो, बीरा रे। कुंभलगढ़ रे जाए कोनी। अरे हर हर नौबत घुराइयो, यो रे कुंभलगढ़ रे जाए कोनी। हर हर नौबत घुराइयो, यो रे बीरा बैन बजावे आई। ये महला में घणी घुमाइयो, यो रे बीरो बाई रो पर उपकारी। कमी नी राखे है कईं आ, ओ जी। हाँ। बोलो जमाल घरे अवतार की। बोलो। भाई, भाई, बोलो। हर उठा। आयो हड़बू पाबू चढ़ आया। आया। हड़बू पाबू मैया मांगलिया पांच पीर और घोड़े चढ़ने सुगणा बाई ने लेवणे वास्ते जावे। जावे। हाँ, अकेला चढ़िया रामदेव नवलखी फौज बणाई। पूंगलगढ़ रे जाए गोरवे नरहर नौबत घुराई। बीरा बैन बधावे आई, मायला में घणी उमाई। बीरो मारे परोपकारी, कमी नी राखे काई। कमी नी राखे काई, अजमल रा जुग में जोत। और उठे पूंगलगढ़ रे ओढ़ने रे मांयने भगवान री मेहरबानी घोड़ो ही घोड़ो जोड़ दियो। पाणी री पणियारी तालाब में पाणी लेवणे वास्ते गई, उण टाइम तो घोड़ा हा नहीं, पाणी लेने ज्यों ही रवाने हुई, उण टाइम में ओढ़ने में अचानक घोड़ा ही घोड़ा आई गया। आया है। मन में विचार करियो कि भाई, अबे देखे नी घोड़ा, और कोई गांव में कोई लड़ाई टंटो नी जाणियो, और फौज कण लाई। आपस में बातां करे। पाणी री पणियारी डरपण लागी, अब कई करसो बाई। फेर धको कठी नी जाणियो, आ फौज की नर लाई। ए भाई, अब कोई फेर तो कोई जाणियो कोनी, और फौज कण लाई। किकर आई है? उणमूं एक पणियारी बोली, मैं काले रावळा रे में गई थी और सुगणा बाई रे पीर रो कोई देवासी आयो, ऊंधो लटकतो कैद में मैं ही दीठो, पण उणी लारे एड़ी फौज तो आ भी नी सके। हाँ। उण टेम में रामदेव जी महाराज आकाशवाणी में आवाज दी। थे मत डरपो पाणी री पणियारियां, थे बहन म्हे थोरा भाई। ओए। जाय ने थोरे कह दो विजय सिंह ने आगो थोरो कोमड़ियो वे भाई। ए। ए बहना, जा और थोरा ठाकुर साहब ने कह दीजो, थोरा हाड़ू जी पधारिया, जय माता दी कर दो जाने। कर दो भाई। पाणी री पणियारियां वे घड़ा ले, ज्यों ही रावळा रे आगे ही जावे, डायरेक्ट घर में नी जावे। जान के विजय सिंह के ठाकुर साहब, आपरा हाड़ो जी पधारिया, ओनर में ऊभा है, जो आप ज्वाला करने वास्ते बुलाया है। तैयार हो जाओ। विजय सिंह हंसने लाग्या, गेली भी कईं, मैं हामे जाऊं कामड़िया रे। हाँ। कामड़िया कने कईं है? के घोड़ा है। के ना चीतरा रा वेला उण कने घोड़ा। के नहीं, तो इण कने मोटा मोटा घोड़ा है, तो थोने टेंशन कोनी। हाँ, उण टाइम विजय सिंह जी केवे, तीन तीन किला आगे सुणायोड़ा, चौथा री नीम हमें दिराई। हमार करो तोपों नाळियों शुरू करावो, कोई करी कोमड़ियो वे भाई। अरे। हमार तोपों नाळे स्टार्ट करो, उणा घोड़ा वे जो भिड़कन हुआ जाए। हाँ। हलकारां ने आदेश दियो, संतरियां ने आदेश दियो रे, जाओ रे ऊपर चढ़ने देखो, दूरबीन लगाने कामड़िया कने कईं है। हमें संतरी ऊपर चढ़, घणी रोटी और आटा रो पापो काटे, घणी बैठा बैठे। हैंग ऊपर चढ़ के देखे, बेटो घोड़ो एक ही नहीं, जोवे चढ़ के डाल डाल में तंदूरा वाजे ने भजन गावे, एक ही घोड़ो नहीं। अरे डाल डाल में ये तंदूरा बाजे, अरे डाल डाल में बाजे तंदूरा। केवे डाल डाल में तंदूरा बाजे, पत्ते पत्ते में वाणी बोले। बोले। भजनों रा रुणिकार पड़े उण टाइम। संतरी नीसा आन केवे, प्रभु मोरे जो पेंशन ही मत देजो, मने मोरे घरे भेज दो, उण कामड़िया रो लीला रो कोई सेर नहीं कोई पार। हाँ, हाँ। उणो सामनो मौन नहीं वेला। जाओ। विजय सिंह जी और ऑर्डर दियो, जाओ और जल्दी तोपों नाळे हरू तो करो। हाँ। हमें बठे देखो मामलो, एक गोळो जाए पाछा बठे दो गोळा आवे। जाओ। अरे ए पगे परा गोळा सूटे। अरे मला गोळा माइयो, यो रे ए पगे परा गोळा सूटे। अरे मला गोळा माइयो, यो रे उड़वा लागा कोत कोंगरा। ये गढ़ धुजायो कुसोइयो, यो रे उड़वा लागा कोत कोंगरा। अरे गढ़ धुजायो कुसोइयो, यो रे बीरा, मैं बजा दे। बोलो जमल घरे अवतार की। ए पगे परा गोळा छूटे, मैला गोळा माही। ओए। दुड़वा लागा कोट कोंगरा, में गढ़ धुजायो गोस्वामी। रामदेव जी महाराज राम एक गोळो जावे। भगवान री सत्ता बणे, ऑटोमेटिक डबल बण दे पाछो पसीड़। हाँ। आपरे खुद रे महल में विजय सिंह जी। आवे। अरे जातो तो गोळो है जो जावे ने आग, आ तो बेटो आग भरियोड़ो आवे। आवे। पूरा पूंगल में आग ही आग लगा दी। अच्छा। अर जो गोळा छूटना स्टार्ट किया रामदेव जी महाराज। और पूरा पूंगलगढ़ रे मायने केवे के आग ही आग कर। और उण टाइम में सुगणा बाई री हाऊ और सुगणा बाई रा देवर जेठ केवे बोलो परिवार हो, हात एक भाई हा। अच्छा। जान सुगणा बाई री हाऊ कने जावे, यानी आपरी माँ कने जावे कि माँ, हाँ। कामड़ियो मार दे आयो तो, और मने कठी में घाल दे। या थारी जींदणी रा जा ने सुगणा बाई री जान पग पकड़ दे। तो केवे नी, कई दिन हऊ रा आवे तो कई दिन बहू रा ही आवे। आवे। अब सुगणा बाई री सासू हाथ में थाळ ले, आटी डोरा ले, सुगणा बाई रे महल में जावे। सुगणा बाई हंसने लागे, हऊजी आज हूँ हमें धोरे पाणी कीकर चाढूं? चाढे। रोज तो मैं थोरे महल में आऊं ना, आज थे अठे ने। बेटो ऊंधो वायरो बाहर को कोई भी। केवने लागा, सासू आगली बहू कहीजे, नणदल के बतलाई, हमें थारा बीरा ने परो वर दे, नी तो राज घरूं परो जाई। थारे भाई ने मना कर दे, नी तो राज रा पैंकड़ बोल जाई। ए बेटा दटीड़ा आवे घोड़ों रा, एड़ी नी का पण माथे पड़गो तो हेंगों रा पैंकड़ बोला दे। हाँ, सुगणा बाई के नहीं, मारा भाई ने मैं घणा दुखों बुलायो, 12 साल में। सुगणा बाई रे के लारली बातों भूल जा, हमें पूरी साबी घर री थमे दो, हमें ना दे दे एक बार। हाँ। के नहीं, मैं मारे भाई ने मना नहीं करूं। तो ही नहीं मानी उण टाइम। सुगणा बाई री हाऊ जाने हेंगों ने भेळा कर के बेटा थोरे दादाजी रे हाथ रो फुहारो है। हाँ। पहला फुहारो कहता, हमें तो हम लोग अंडरग्राउंड केवने लागा। और फुहारा में घाल ऊपर भाटा री हला दे, अने बेटा ब्योंत दी बैठ के सरको कातरणे वास्ते। हाँ। रामदेव जी महाराज रा मन में विचार केवे, हैंग पड़ियारों ने घालिया फुहारा में, ऊपर हिला हरकाई, सरप कोयड़ा मैंने बाबे पैदा किया, बेटा पूंगलिया कुरड़ा है। बेटो एक इंजेक्शन विसू रो लागे ने बेटो हियो ताव सड़े। दूजो रो बटीड़ लागे, तीजोड़ा ने के मारे खा दो, वो के टेंशन मत ले, दो जगह मारी खा ले। मैं बेटा विसू सरप ने बाबा रामदेव जी महाराज पैदा कर दिया। कर दिया। और मैंने जो आवाज आवने लागी, सुगणा बाई ने बाप आप सहन नहीं। आपरे भाई ने के रे बीरा, हमें छोड़ दे अणां ने जीवता। मारे थोड़ी छोरियां री ध्यान राखजे रे बीरा। थारे बहनोई रे कई मत विवाद दे। ऊंची सड़ बाई अर्ज करे, सुण रामदेव भाई, हमके इण पड़ियारों ने छोड़ दे जीवता, इणो अमर कोसली पाई। हे भाई, इणों ने छोड़ दे, थे जीवता छोड़ दे। रामदेव जी महाराज के बहन थे हागी मुंडा बुलाए, हागी मुंडा मना करे, ए बात नहीं वे। के बीरा, एक बात तने भले कोई विशेष बात सुण दे। अरे आगे जूना मेलां में बीरा, ए थारो भाणुड़ो रे हूतो। अरे जूना मेलां में बीरा, अरे भाणुड़ो रे सूतो। आगे जूना मेलां में बीरा थारो भाणुड़ो हूतो, बीरी लज्जा राख। हे भाई, आगे जूना मेलां में थारो भाई भाणुड़ो ही हूतो है। एड़ी नी एक थोड़ा टाइम मारो नुकसान कर दे। हाँ। के नहीं? थारो नुकसान नहीं करूं। रामदेव जी महाराज ऑटोमेटिक आंख बंद करी, घोड़ा माथे चढ़ ज्यों ही रवाने विया, घोड़ा रा पौड़ बाजने लगा ने में पूंगड़िया कुरड़ावे। माँ कामड़ियो आवे के बोल दो मती कोई, सुनसा बैठो। हाँ। अब माँ ज्यों सरको कातरने खातो खातो स्टार्ट कर दे। अब रामदेव जी महाराज ज्यों आन के ब्योंत दी, जय माता दी री हुकम। के खमा घणी हुकम, जय माता दी। आप घणो पधारिया। रामदेव जी महाराज मन में विचार करे रो है को यो दुर्बट हुकम कीकर आयो, कई बात है। और मारा जीजो सा ने, मारे बहन रे देवर जी ने और हगा ने बीजा हद गया है। के ये थोड़े कले कटी घर घर थोड़ी फरे। वे तो है जगह जगह कोई नौकरियों माथे गियोड़ा है, नौकरियों से गियोड़ा है। और उण टाइम इटी में आवाज आई, बटीड़ लागो दूजोड़ा रे बिसरू तो अब आवाज आई, के इनमें कई है? वो तो मारे अमर सरको आगो को है। पग रे अंगूठा उण भाटा ने इशारो दियो, ब्योंत दी पड़िया दोनों के कादा में पड़ी। ते निशा। और फुहारा रे मैंने हाथ ही भाई हाथ जोड़ के केवे, बाप जी आपरी भूरकी गां मने बारे काढ़। थारी बहन रो नाम कदी नी लेगो, मैं खुद उठे हाल जाऊं, थारे बर्तन ही साफ करूं, बीजो कोई प्यार नहीं। के नहीं? एड़ी गायां काम री नहीं, गांव में ही मैं तो रहा हूं तो। अब एको कन पकड़ने बारे काढे उण टेम में सुगणा बाई के रे बीरा, मारी थोड़ी ध्यान राखणो, मैं जीवता छोड़ दे, मरे जड़े गया बाबा। और उण टेम में एक चमत्कार बतावे बाबा रामदेव जी महाराज, एक बहुत बड़ो परसो देवे। झटके ताला टूटिया ने झटके पड़िया जंजीर। अरे रत्नो हाजर हो गयो, हे धन रंग हो रामा पीर। झटके ताला टूटिया, झटके पड़िया जंजीर। रत्नो हाजर हो गयो, थाने रंग हो रामा पीर। एक दिन एकदम जेल रा ताला टूटा, रतनो जी महाराज हाजर होगा। प्रभु, आप आ गया लारे। के रतना, घणो दुख तो को दियो नी। रतनो घड़ी तो विजय सिंह जी हामे जोवे, घड़ी रामदेव जी हामे जोवे। के मैं आयो जिण टाइम में इणरो मूंड केड़ो तो हमें देखो, है मुर्गा बण्योड़ा ऊभा है। अब रतनो देवासी के बापजी, घणी लटक्यो तो 3 दिन उल्टो रियो, पण बेटो दर्द तो कहीं नी गया, थोड़ा तो हगो लाड करी भाई। तो यूं कर, सुगणा बाई ने लेने हमें तो दिन बद गो, परभात री टाइम तू आ जीजे, मैं तो रुणीचे जाऊं। रामदेव जी महाराज तो रुणीचे आ जावे, लारे बेटा पाछा शेर वेगा। अर परभात री टाइम होवे, सुगणा बाई 16 श्रृंगार कर, किणी प्रकार आपरे महल ऊं नीची उतरे और कई देव सभा होवे। अरे कर 16 श्रृंगार बाई जी, कर 16 श्रृंगार। महलां सूं नीसा उतरिया सुगणा बाई ओ। महलां सूं नीसा उतरे बाई जी ओ। ओ जी, ओ जी, ओ जी। अरे कर 16 श्रृंगार बाई जी, कर 16 श्रृंगार रे। अरे कर 16 श्रृंगार बाई जी, कर 16 श्रृंगार रे। अरे महलां ऊं नीसा उतरे सुगणा बाई ओ। महलां सूं नीसा उतरे बाई जी ओ। ओ जी, ओ जी, ओ जी। अरे ओढ़्यो दिकड़ी रो सीर बाई जी, ओढ़्यो दिकड़ी रो सीर वो। अरे ओढ़्यो दिकड़ी रो सीर बाई जी, ओढ़्यो दिकड़ी रो सीर वो। अरे घेर कुमरो घाघरो सुगणा रे रे। घेर कुमरो घाघरो सुगणा रे रे। ओ जी, ओ जी, ओ जी, ओ। अरे हाथ में हाथ फूल बाई रे, हाथ में हाथ फूल वो। अरे हाथ में हाथ फूल बाई रे, हाथ में हाथ फूल रे। नखल्या में मेहंदी रासणी सुगणा रे रे। नखल्या में मेहंदी रासणी सुगणा रे रे। ओ जी, ओ जी, ओ जी। अरे बिंदिया तपे लिलाड़ बाई रे, बिंदिया तपे लिलाड़ वो। होठां पर हिंगणू ढुळ रे बाई जी वो। होठां पर हिंगणू ढुळ रे सुगणा रे रे। ओ जी, ओ जी, ओ जी। बोलो सुगणा रे वीर की जय हो। केवे कर 16 श्रृंगार सुगणा बाई महलां ऊं नीसा उतरे। उतरे। रमझम झांझर बाजे, सुगणा बाई 16 श्रृंगार कर। अर जो महलां ऊं नीसा उतरे उण टेम में सुगणा बाई री हऊ आडी जान केवे। के बींदणी, थोने ना तो घणी कोनी दूं, पण जिण दिन रामदेव जी रो ब्याव है, जाओ। उण दिन थोरे देवर नारायण जी रो ब्याव है। आहा। ना तो नी दूं, पण अठे थोने रेवणो ही पड़ी, कोई करो। जाओ। सुगणा बाई कह री, काले मारो भाई आन गयो है। जाओ। उण टेम में भींजोड़ी मिनी वे जो हमें बैठा रिया। हाँ। और आज देखो थोड़ो घणो सूरापो सड़ियो। जाओ। उण टेम में सुगणा बाई री हऊ के अठे उसरंग, उठे उसरंग, उसरंग बणियो आद भारी। अठे परणीजे देवर नारायण जी, उठे रामदेव जैड़ा भाई। अठे देवर नारायण जी रो ब्याव है, उठे रामदेव जी रो ब्याव है, तो ना तो नी दूं, पण जाणो भी नी। दो ही काम करे। सुगणा बाई के अब भाई रे ब्याह में जरूर जाऊं। रत्नो कने के रामदेव जी ने बुलाऊं पाछा? के नहीं, नहीं, तने जाओ पाछा। करो फोन। फोन तो हमें भी आए, पण वो ही ऑटोमेटिक फोन ही जो सर। अब रामदेव जी महाराज रुणिचा में और अठे सुगणा बाई री खेंचाताण, ज्यूं सुगणा बाई रवाने विया, उण टेम में सुगणा बाई री हाऊ मना कर दियो। अब थोड़ी देर भी सुगणा बाई री हाऊ आपरी बेटी ने अर्थात सुगणा बाई री नणद ने जान केवे, तू जान थारे भाभी रा हुकम थोड़ा डाउन कर दे, तो कहूं तो थारे भाभी से मोन जावे। वा फाटोड़ा तो कपड़ा पहर दिया, छूटा लटिया कर दिया, कर दिया। मुंडो काळो कर दियो, एक संपल ऊंधो पहर दियो, एक हमो पहर दियो। हमें डाकण भेजो, हमें आवे। आन केवे, हाँ, भाभी सा, आज होळा हिंगार करोड़ा हट पधारो हो? के मां भाई रामदेव जी रे ब्याह में जा। अरे, नेकड़ी आई थोड़ा हमें। अरे थोड़ा हुकम डाउन वेगा। के नहीं, ये थोरा हुकम तो नहीं लागे, मारे नहीं लागे हुकम। अर उण टेम में केवे, सासू वरजे ससुरो वरजे वरजत वहल जोताई, छूटा लटिया कर में आई, रक्षा कर दी हुगना री भलाई। वीरा बहन वधावे आई, मायला में घणी उमाई। वीरो मारे परोपकारी, कमी नी राखे काई। कमी नी राखे काई, अजमल रा जुग में जोत। अब इतनी बात करी उण टाइम सुगणा बाई री नणद के भाभी सा थोरा हुगन पलव वेगा, आज का रोक दो। मन में विचार करियो, आज का रोक दो तो कपास होण रो भाई कोनी आवे, 12 वरस में। हाँ। ओए रतन आवे ना आवे। हाँ। अर उण टाइम में सुगणा बाई केवणे लागा, डावा जीवणा तीतर बोले, घुड़विस बोले गाई। बड़ा हुकम नणद बाई थोने लाग जो मारे रामदेव हरि का भाई। भाई। मारा कहीं नहीं बिगाड़ सके भगवान, रामदेव जी जड़ा मारा भाई है। हाँ। अब जा रामदेव जी महाराज रो नाम लियो और बिने नणद बाई ने भळे री आई। आई है। केवे थे जाओ तो पण मारो भतीज भंवर सिंह है, इने मत ले जाइजो। हाँ, इने ला रहा। के मारो एक ही जायो जन्मियो बेटो। और वो पहली बार मामा रे देखेला, पहली बार मामा रे ब्याह में जावे। जावे। और अने मैं अठे राख दूं तो बस मामो लो मारी रावणा कोई मतलब। हाँ, काम पूर्ण वे। उण टेम में सुगणा बाई री नणद कह्यो के जाओ तो हो, पण मारे हेतो जड़ो भतीज ने पाछो लेने आईजो। आजो। वो बेटो थोड़ो कावळ शब्द कह दियो बिने। अब सुगणा बाई सोळा श्रृंगार करियोड़ा और बिन बैल माथे रत्नो, देवासी, भंवर सिंह, भाणू बाई, सुगणा और अठे केवे के दिन घड़ी दिन भाग, 12 बरसों सुगणा बाई रुणिचा रा रोकड़ा देखे। देखे। केवे आज रो भण भलो दिन उगो, सुगणा आंगणे आई। सोना रा थाळ मोतियों रा आखा, मोणको रो शौक पुराई। पूरा। हीरा बहन वधावे आई, महला में घणी उमाई। वीरो मारे परोपकारी, कमी नी राखे काई। कमी नी राखे काई, अजमल रा जुग में जोत। अब इतनी बात करी उण टाइम सुगणा बाई आपरे भाई रामदेव जी रे वास्ते आंगणा में शौक भी जो पूरे, किण प्रकार तो रामदेव जी महाराज ने बाजूटे बैठावे और किण प्रकार से अरे सोना रो बाजोटियो ने मोतीड़ा सूं जड़ियो। अरे सोना रो बाजोटियो मोतीड़ा सूं जड़ियो। अरे सोना रो बाजोटियो ने मोतीड़ा सूं जड़ियो। ये अजमल जी हरि का थोरा बीतायोड़ा मेलड़ा, थोने बाजोटी देवानी। ये बीतायोड़ा मेलड़ा थने बाजोटी देवानी। अरे बाजोटी देवानी बीरा ने सवारे डोलावे। ये बाजोटी बीरा ने सवारे डोलावे। ये संपेलो री सोया सोपड़, ये लोय होला मेलड़ा थने बाजोटी देवानी। अरे होना रो बाजोटियो ने फूलों सई जड़ियो। अरे मैणादे हरि का थोरी माता होला मेलड़ा थने बाजोटी देवानी। ये सुगणा बाई हरि का थोरा बेनड़ होला मेलड़ा थने। बाजोटे बेवाणी। हे सोना रो बाजोटियो ने मोतीड़ा सूं जड़ियो। हे सोना रो बाजोटियो ने मोतीड़ा सूं जड़ियो। अरे धन सिंह हरिका थोरा काका होला बेलड़ा थाने बाजोटे बेवाणी। बोलो अजमल घर अवतार की जय हो। बाबा रामदेव जी महाराज ने बाजोटे बेवाणे तेल पीठी चढ़ाए, बोले। अरे सुणे सुणे रे जोधाणा रा तेली। अरे घणी तिल ने केसर किस्तूरी। ए घणी तिल ने केसर किस्तूरी। अरे ओ तेल रे रामदेव जी रे आगे चढ़सी। ओ तेल रे रामदेव जी रे पग चढ़सी। अरे सुण सुण रे पोकरणगढ़ रा तेली। सुण सुण रे पोकरण रा तेली। ये घणी तिल ने केसर किस्तूरी। घणी तिल ने केसर किस्तूरी। अरे ओ तेल रे बीरा रामदेव आगे चढ़सी। ओ तेल रे बीरा रामदेव आगे चढ़सी। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। इणी प्रकार रामदेव जी महाराज ने तेल पीठी चढ़ावे और जिण दिन बारात तो एक दिन पहले बाबा रामदेव जी महाराज री बंदोली निकाले। बंदोली में कई देवी देवता, कई गणायत रिश्तेदार भेळा हुए। बाबा रामदेव जी महाराज ने धूम धड़का ढोल ताली रे हाथे बंदोली निकाले। और दूसरो दिन जिण दिन रामदेव जी महाराज री बारात चढ़े, उण टेम रामदेव जी महाराज एक भींद राजा रो रूप करे, बोले, लीलो घोड़ो नवलखो, अरे मोत्या जड़ी लगाम। भींद बण्या है रामदेव। बाबो रुणिचे रो श्याम। बोलो अजमल घर अवतार की। रामदेव जी महाराज एड़ा एक फूटरा भींद राजा बण्या, उण टेम लासा माई सुगणा बाई और सखियां गीत मंगल गावे रे बीरा। और एड़ो फूटरो बण्योड़ो कठी बारे मत जाइजे, नजर लाग जावेला। अरे बीरा, अरे मांदलियो मत राय ने, ये भुजरी बांधे, मत राय ने भुजरी बांधे, ये सोरासा री निजर लागे। अरे बीरा म्हारा झटके लागा, अरे सोवती मत जावे। अरे सोवती रे मत जावे। अरे सो नजर लागे हीरो रे। बोलो रामदेव जी महाराज की जय। इणी प्रकार रामदेव जी महाराज ने और सखियां गीत मंगल गावे। रामदेव जी महाराज री बारात जो आंगणा मूं रवाने होवे उण टेम। अरे चमके झटके लाडा थारी मोजड़ी रे, झळके केसरिया री। अरे जाए ने सोवटिया में बूझियो रे, तीनों कंवर परणीजा ने जा। अरे कंवरियो अजमल जी रो लाल को रे, रामदेव जी परणीजा ने जा। अरे कंवरियो मैणादे रो लाडलो रे, रामदेव जी परणीजा ने जा। अरे वीरो है सुगणा बाई रो लाडलो रे, रामदेव जी परणीजा ने जा। अरे भाई है वीरमदे रो रे लाडको रे, रामदेव जी परणीजा जा। बोलो अजमल घर अवतार की जय हो। बाबा रामदेव जी महाराज की जौन। जय। और जी रुणिचा प्रस्थान होवे, रवाने होवे। वे। और सखियां गीत मंगल गावे। गावे। अरे घोड़ी तो करे बीरा, अरे आ करे धाका, आ करे धाका, जौन सड़े रामदेव जी रा काका। अरे तेल सड़ी नेतल जोवे बाटा, सड़ो लाडलड़ा सड़ो रे सवारा। अरे घोड़ी करे बीरा, आ बार झाबा, आ बार झाबा, जौन सड़ो रामदेव जी रा बाबा। ए घोड़ी चढ़े बीरा, आ बार झाबा। ए आ बार झाबा। घोड़ी चढ़ो बीरा रामदेव जी रा बाबा। अरे घोड़ी करे बीरा, ये हीरा धीरा, हीरा धीरा, ये जौन सड़ो रामदेव जी रा बीरा। अरे तेल सड़ियोड़ी नेतल रानी थोरी, जोवे बाटा, जोवे बाटा, सड़ो लाडलड़ा सड़ो रे सवारा, सड़ो लाडलड़ा सड़ो रे सवारा। बोलो रामदेव जी महाराज की। रामदेव जी महाराज री जौन अमरकोट में पहुंची। अमरकोट वर्तमान में पाकिस्तान में आयोड़ो है। अमरकोट में पहुंची तो रामदेव जी महाराज सबसे पहला ससुराल में परसो देवे। रामदेव जी महाराज री सासू ने ध्यान नहीं हो कि बाबू प्रसाद आ रही है, जो म्हारी बेटी ने ठीक कर देला। उण चीज री खबर नहीं थी, परीक्षा लेने वास्ते एक बिल्ली री हत्या करी और हत्या कर रामदेव जी महाराज री ज्यों ही खाणो परोस्यो, उण टेम रामदेव जी महाराज दुसाला नागो लियो थाले माथूं तो मिनखी दौड़ ने घर में घुसी। और रामदेव जी महाराज री सासू झरोखा में देख रही। पक्को विश्वास है वो अपनी लड़की बाई नेतल दीदी ने ठीक कर देला। और वो देख रामदेव जी महाराज जी तोरण माथे आवे, सखियां गीत मंगल गावे, बोले, अरे थे तो तोरणिए आए ने ऊभा हो रे जा। थे तो तोरणिए आए ने ऊभा तोरणिया आय ने ऊभा हो रे जा, भगवान बाबा रामदेव जी महाराज तोरण माथे आवे। और केवे नी, कोई छोटी अवस्था में किणो ब्याह हो जावे तो भी लोग देखने वास्ते आवे। आवे। तो बाई जी तो है आंखों बीजों, हाथों पगों सभी तरह री खोड़ी थी। हाँ। तो नगरी रा कुण लारे रेवे है, मिनख देखण आया। आया। देखने वास्ते आया उण टाइम रामदेव जी महाराज ने। एड़ा एक फूटरा बींद राजा देखने अमरकोट री सखियां गीत मंगल गावे। अरे गेरो गेरो निरखे बनड़ी, बनड़ो केड़ो फूटरो। गेरो गेरो निरखे बनड़ी, बनड़ो केड़ो फूटरो। अरे गेरो गेरो निरखे बनड़ी, बनड़ो केड़ो फूटरो। अरे गेरो गेरो निरखे बनड़ी, बनड़ो केड़ो केड़ो फूटरो। इन हड़बूजी सिणगायो ए नेतल, बनड़ो एड़ो फूटरो। हड़बूजी सिणगायो ए नेतल, बनड़ो केड़ो फूटरो। अरे गेरो गेरो निरखे सासू, बनड़ो केड़ो फूटरो। अरे गेरो गेरो निरखे सासू, बनड़ो केड़ो फूटरो। इन बाबूजी सिणगायो ए नेतल, बनड़ो एड़ो फूटरो। इन बाबूजी सिणगायो ए नेतल, बनड़ो केड़ो केड़ो फूटरो। अरे गेरो गेरो निरखे सखियां, बहनोई जी केड़ा फूटरा। गेरो गेरो निरखे सखियां, बहनोई जी केड़ा केड़ा फूटरा। इन वीरमदे सिणगायो ए सखियां, बनड़ो एड़ो फूटरो। वीरमदे सिणगायो ए सखियां, बनड़ो केड़ो फूटरो। इन वीरमदे सिणगायो ए सखियां, बहनोई जी एड़ा फूटरा। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। इणी प्रकार रामदेव जी महाराज री जो बारात तोरण माथूं जो आंगणा रे में जावे उण टेम नेतलदे जी ने पहला संवरिया रे में बैठा देवे। अब रामदेव जी महाराज ज्यों ही जान संवरिया रे में नीचे नेतलदे जी रे जोड़े बैठे। दूध परसो दे देवे, जोड़े बैठते ही नेतलदे जी री आंखां खुल जावे। बोलो जी मालिक हरे अवतार की जय हो। आंखां खुल जावे। जोशी जी महाराज हथेड़ो जोड़े, जंटे में हाथ सही हो जावे, तीसरो। और ज्यों ही मंत्र बीजा पढ़ और के भाई फेरा री तैयारी होवे, पूरा अमरकोट रा, पूरा नगरी रा लोग भेळा होड़ा। और रामदेव जी महाराज जी फेरा रे वास्ते तैयार हो जावे, उण टेम में नेतलदे जी हाथे हाथे तैयार होगा, खड़ा होगा। पूरा अमरकोट में जय जयकार मचगी। बोलो रुणेचे श्याम की। रामदेव जी महाराज सोथो परसो नेतलदे जी रे पगों रो दियो। और जी संवरिया रे मांयने फेरा खा रिया रामदेव जी महाराज। अरे पेलो फेरो लियो मारी नेतल काका री भतीजी। ये पेलो फेरो, अरे पेलो फेरो, अरे लियो मारी नेतल काका री भतीजी। अरे पेलो फेरो लियो मारी नेतल काका री भतीजी। अरे दूजो फेरो लियो मारी नेतल मोमा री भाणेजी। अरे दूजो फेरो लियो मारी नेतल मामा री भतीजी। अरे तीजे फेरो, तीजो फेरो। रामदेव जी महाराज नेतलदे जी रे सागे ब्याव कर देवे, चार फेरा में नेतलदे जी पराया हो जावे। हो जावे। अब पाछा सांवरिया रे मांयने बैठा जोशी जी महाराज मंत्र पढ़ जोनिया मोंडिया जितरा भी आया है, बाबा रामदेव जी महाराज रा हेवरा देवे। देवे। अरे होना रा हेवरिया बाई रा, अरे मामोसा ई देवे, ए मामोसा ई देवे, अरे मामोसा ई देवे। अरे आई री धर्मिया री वेळा ओ राम। अरे आई रे धर्मिया री वेळा ओ राम। अरे होना रा हेवरिया बाई रा, ए मामोसा ई देवे। अरे मामोसा ई देवे। अरे बीरोसा ई देवे। ए नान्यो फुलरियो देवे। अरे आई री धर्मिया री वेळा ओ राम। आई रे धर्मिया री वेळा ओ राम। अरे एक तो ये होना रा हेवरिया बाई रा, ये फूफोसा ई देवे। अरे फूफोसा ई देवे। आई री धर्मिया री वेळा ओ राम। आई रे धर्मिया री वेळा ओ राम। बोलो अजमल घर अवतार की जय हो। हेवरा बीजा देवे रामदेव जी महाराज ने। और ज्यों ही नेतलदे जी ने आंगणा रे में प्रस्थान करे, रवाने करे, ज्यों रामदेव जी महाराज री ज्यों सांवरिया में फेरा का नेतलदे ज्यों परणीजे और पाछा डेरा में आन विश्राम करे उण टेम, जिण टेम में सुगणा बाई आपरे ससुराल रवाने वी, नणंद बाई आडा फरिया था, उठे एक अपशब्द बोलिया था। वो शब्द, वो बात अठे पूरी हो जावे। सुगणा बाई रो एक ही जायो जन्मियो भंवर सिंह, नाग देवता डस लेवे और खत्म हो जावे। खत्म हो जावे, भवानिया। और अठे रामदेव जी महाराज डेरा रे मांयने होता होता ने एकदम आवाज आई, ऑटोमेटिक आकाशवाणी हुई। हाँ सर। के सुगणा बाई रो रही है। हाँ। और रामदेव जी महाराज ने साक्षात पूरो ध्यान पड़ गयो। फिर भी वीरमदेव के रे बीरा, इण जगह बारात प्रस्थान करो, रवानी करो। और बाई सुगणा रो रही है। हाँ। वीरमदेव के रे बीरा, तने पहला रोवणो आयो, भाई सुगणा बाई उठे पुंगलगढ़ में रोती है, मैं तो अपने घर में, के नहीं, अपने घर में भी रो रही है। हाँ, खत्म हो जाला। हाँ, और घरे जावणो पड़ी। तो नेतलदे जी ने रामदेव जी रे सागे किण प्रकार हेर हिक देवे। जय हो। ए ओंबा पाका ने ओंबली। हे थारे बाबोसा रो लाड नेतल बाई सीधे साले। ए इतरो थारे बाबोसा रो लाड नेतल बाई सीधे साले। ए आयो रे धूणी सारू रामदेव। ए आयो धूणे सारो रामदेव। ए भाई ने लगा लगा थोड़ी म्यूरी ताले, नेतल बाई भी सीधे साला। छोटी। बेटी राजी करेला। बोलो अजमल घर अवतार की। रामदेव जी महाराज अमरकोट ऊं नेतलदे जी ने ले ज्यों ही रुणीचा में पहुंचे उण टेम बधावणे वास्ते भाई लासा बाई आवे, सुगणा नहीं आवे। अच्छा। लासा बाई आने वीरां ने बधावणे लागे, उण टेम रामदेव जी महाराज के नहीं, बाई सुगणा ने बुलाओ। अच्छा। और मैं घणा दुख हूँ, बाई सुगणा ने ले आयो, मैं खुद जाने लेने आयो। और मने बधावणे वास्ते सुगणा नहीं आवेला, जब तक मैं इण रावळा रे में, आंगणा रे में पग प्रवेश नहीं करूंगा। के वीरा कोई घर रो काम कर रही है कि नहीं? सुगणा नहीं। और सुगणा नहीं। बा बात जाने लासा बाई केवे, भाई जब तक तू नहीं हालेला जब तक भाई आंगणा रे में पग नहीं देवेला। तो सुगणा बाई आंखां मूं आंसू पोंछती थकी और जूना कपड़ा पहर्योड़ा रामदेव जी आगे बधावणे वास्ते तैयार हो जावे। रामदेव जी महाराज के भाई, म्हारे ब्याव में थारे एड़ा जूना कपड़ा क्यों फावे, शोभा नहीं देवे। के रे वीरा, म्हारी तो बक्सा री साबी है, मैं ससुराल में भूलने आयगी। और म्हारा जो नवोड़ा कपड़ा है जो बक्सा में रहेगा। आंखां मूं आंसू रुकोड़ा नहीं रुके। जिणरो सुपुत्र खून औलाद जावे तो किणरा आंसू रुके। सुगणा बाई रो रही है रे वीरा। सो रामदेव जी महाराज के भाई थारे किण बात री कमी आई? हाँ। दादा नरसी पिता अजमाल जी वीर रामदेव भाई। ओए। तीनों पिंडी में पीर केवे, सुगणा थारी कमी किण री आई? हाँ। आसी बात बता दे, उण टेम में सुगणा बाई के रे वीरा, मैं जिण टेम में पुंगलगढ़ रवाने हुई, उण टेम में म्हारी नणद आडी परने केवे, म्हारो भतीज भंवर सिंह ने मत ले जाओ। जाओ। और मैं जबरदस्ती म्हारे भाई रामदेव जी ब्याव में, मैं थारे ब्याव में लेने आई। और वो भंवर सिंह आज इण मरतु लोक में नहीं है। हाँ। तो इण वास्ते मैं बड़ी दुखी हूँ, मैं पाछो जान जवाब कांई दूंगा? देनो। उण टेम रामदेव जी महाराज के भाई, इण बात री चिंता नहीं करणी। और जोरो आवे म्हारो ऊपर पाणी जरूर आवेला। तो सुगणा बाई, आत्मा में विश्वास कर और भाई रो आशीर्वाद लेने जोरो आवाज मारी, हे भाणो, थारा मामोसा बुलावे, जल्दी आ जा। अरे दौड़ो दौड़ो भाणो, थाने मामोसा बुलावे। अरे दौड़ो दौड़ो भाणो, थाने मामोसा बुलावे। दौड़ो दौड़ो भाणो, थाने मामोसा बुलावे। हे रम झम घूघरिया खमकाया जी, खमकाया जी, अजमाल जी रा कंवरा। ए खमा खमा वो धणिया रुणिचे रा धणिया। अरे थाने तो धावे आखो मारवाड़ वो। आखो गुजरात वो। अजमाल जी रा कंवरा। अरे लासा सुगणा भाणो करे बाबा री आरती। ए लासा सुगणा भाणो करे बाबा री आरती। ए लासा रे सुगणा भाणो करे बाबा री आरती। ए लासा सुगणा भाणो करे हरि आरती। अरे हरजी भाटी जस गावे जी। ए हरजी भाटी जस गाय रे। अजमाल जी रा कंवरा। अरे खमा खमा वो धणिया रुणिचे रा धणिया। अरे थाने तो धावे आखो मारवाड़ वो। आखो गुजरात वो। आखो गुजरात वो। अजमाल जी रा कंवरा। अजमाल जी रा कंवरा। बोलो अजमल घर अवतार की, शायर सुखलाल की, सुगणा रे वीर की, बोलो आज के आनंद की।